कैसन मेहरारू होखे जौना के देही गुड़ धप धप करता आ कटनी करे खेत में चल जा भला हैसन मेहरारू से केहू कटनी कराई मजबूरी बस कटनी करे चल जा कटनी जे करी ओकरा मेहनत न परी आ मेहनत परी तो पसेना होई तो कपड़ा भीजी तो मंडो बाबू देह में सट जाई आ झिलमिल कपड़ा होके तो देह में सट जाई ते आधा लौकत रही आधा उघारे रही ओतने ना आ ओने कर से जब चली है आ माथ पर बोझा रही त मेहनत परी त एक तो देह इनकर गोर धप धप करत नहीं हलुक बोझा ले बड़ तनी भारी बोझा उठाओ तब न मेहनत परी तनी भारी अरे अरे पगली ई त लदना उठा ले बोझा के पाहु ना ई त लदना उठा ले हां लेकिन तो बक्सा लेके बोझा उठा लेवे कैची बाज लदना उठ ढोले सब उठ हां हाय देख हां हलुका ही उठाओ हां कि तोर शरीर के देखते हुए आहा देखता ई बोझा हौ बोझी रहे हई बोझा हौ लादना हां लादना सही जाता ऊट पला डाला कारण बा देखी हे नचनियन में हो नचनिया में होवे को बियन ओकरा में अंतर बा हई पांचों जो नचनिया हई सो ई कौन कंपनी के हई सो ई सोनालिका कंपनी ही सोनालिका कंपनी के थ्रेसर हो सोनालिका कंपनी के थ्रेसर के खासियत का ओकरा से ओकरा में जब स्टार्ट होई तो ओकरा में डांठ जौन बा उ मुठा से धरावल जाला मुठे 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 आ ढेर जाने की स्पीड होई तो पांजा से धरावल जाई पंजिया के धरावल जाई तो ओकरा में तनिको बेसी होई तो सोनालिका थ्रेसर जौन भी ओकरा में बेसी डांठ डाल दे तो तुरंतले पाटा फेंक दी उ बर्दाश्त न कर उ पाटा फेंक दी आ हौ जौन थ्रेसर हियो उ सोनालिका कंपनी के ना हियो उ हाडम्बा कंपनी के हियो उ हाबाडाबा हियो ओकरा में मुठा से ना पांजा से ना ओकरा में लदना फेंक दो एक हाली आ उ पाटा फेंकी भट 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 पैसा जात गिरा दी भट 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 करते करते मैं लदना घींच जाई भले लाफार फेंकी तो फेंकी लेकिन एको छोड़ी ना हां तो ई क्वालिटी है का आय हाय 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 आय हाय हाय कहता रे का बबुआ कि धाप धाप गोरे गिरे गोरिया आय थिया चप चप एथिया के माने का ई भोजपुरी भाषा तो पौआ भाषा एकरा कहल जाला ठाकुर जी मास्टर साहब कि धाप धाप गोरे गिरे गोरिया आए थिया चप चप लप लप करे कमरिया लप लप करे कमरिया आ बोझा छप छप लेकिन कैसे ली आई कैसे अगर कहां से लेबो मिजाज में का हो कि धाप धाप गोरे गिरे गोरिया आ चलिया चप चप हमारी राम चलिया चप चप का आ लप लप करे कमरिया लप लप करे कमरिया बोझा झप बोझा
रहरी भोथर गड़ासी रहरी भोथर गड़ासी मारे छप छप भोथर गड़ासी मारे छप छप चैत के महीना है शंकर भैया के माध्यम से सब कलाकार के पुरस्कार देनी हार्दिक हार्दिक अभिनंदन तो सतुआ के साजल पीड़ी लीले गोपा गोपा साजल पीड़ी लीले गोपा गोपा लीले गोपा गोपा सतुआ सतुआ एगो ऐसा भोजन है ऐसा व्यंजन है कि सतुआ के खाए में सतुआ एगो ऐसा भोजन है जमुना में हाँ जाना में कोनो जान जाए कि बर्तन की आवश्यकता नहीं है चूल्हा की आवश्यकता नहीं है बर्तन के चूल्हा की आवश्यकता नहीं है गमछी बिछाई सतुआ गिरा के पानी डाल के नमक डाल के सांदी हरियर मिर्चाई रखी कच्चा कच्चा खाली प्याज रखी हरियर मिर्चा प्याज रही अपन सतुआ भर पेट खा ले ऐसे भाव का कि सतुआ के साजल पीड़ी लीले गोपा साजल पीड़ी लीले गोपा हमारा बिट्टू बाबू बेटा के माध्यम से हजारों हजार रुपए के पुरस्कार बार बार प्रणाम नमस्कार जय जयकार समाज के चाहना करते नहीं जाओ कि सतुआ के साजल पीड़ी लीले गोपा गोपा लीले गोपा गोपा हरि महले हरि महल सी कारी माला जप हरि महल सी कारी माला अब तनी चैत और चल जाओ।